तेरे दिमाग में फर्क था के? मैं तो घरां चली गई, इन धानां ने एक पासा तै गिरवा देंदा, आंगण में खिंडा दिए तने। मन्ने गिरवाए हैं, बालड़ तार के गया है, और मन्ने नू कही थी कि एक साइड में तारिए, आगला सारा खिंडा गया, इन्हें तो बाड़ा लोभ हो रहा है। इसा ए वो बालड़ हो रहा है बेहूदा, उन्हें न्यू कोनी दिखा, सारा आंगण में खिंडा दिए, क्यूकर काबू करेंगे? इब वो आड़े खड़्या है, और बरसवाने सै, परसों ट्राली में घले जांगे ये। बरसवा ले इन्हें और घाल ले ट्राली में, ना बूंद बादल का भरोसा कोनी। इसा हाँ, क्या छो मारे हो, क्या हो गया? अरे क्या छो मारी हो, सारा आंगण में खिंडा दिए थमने ये। माँ, आज तो एक माणस ने बोली मार दी बड़ी। के बोली मार दी? कौन था? वो बजरंग मिल्या था, नू बोल्या, चाहे कितने घुल घुल के मर ल्यो, पर थारे लाला तले कोनी आवां। भाई, जब मन्ने कोई मिलता जा ने, फिर तो उसका मुंह बंद कर दूं। के बोली मारा वो पौआ सा। हम एक काम करां तो रे। हाँ। आपां मोल की ले आवां। बावळा हो रह्या के तू? ब्याहण रात अर जामण रात कदे ना टळ्या करे सै। जिस दिन वो टाइम आओगा ना, उस दिन बिना ही रुपया की ल्या के दूंगी। मन्ने ही बात कर राखी दो तीन जण्यां तै, के बेरा ताले ताली लाग जा। अरे इब बूढ़ा हो गया के, हो जाएगा। दुनिया की तो जबान चालै सै, मुंह जितनी बात है। माड़ा टेम हो ना आदमी का, कोई भी बोल दिया करे। के हो गया? क्यां तै भुंडा मुंह कर रही है? स्याणा, के बताऊं, बताण जोगी भी कोनी बात तो। तड़के तड़के मेरा दिमाग खराब करने की जरूरत ना सै। पहला वो ट्रैक्टर वाले ने दिमाग खराब कर रख्या सै। बोल इबे। स्याणा, छोरी पैर ठा गई घर तै। सारे किते देख ली, पाई ए कोनी मन्ने। तू होश में तै सै, के कहण लाग रही सै? बेहूदी रांड आड़ै पड़ोस में बैठी होगी किसी सहेली धोरै, इब जाके देख आ। तू के सोचे है, या बात मेरे दिमाग में कोनी आई? मैं सारे ढूंढ आई उसने, किते कोनी पाई। मेरे भी भड़क हो रही है, छोरी गई कित? या तो माड़ी बन गई स्याणी। छोरी ने जमा भी ना सोची अक तेरे बाबू के ऊपर के गुजरेगी, के इज्जत रह जाएगी उसकी। कोई बात कोनी, तू चिंता मत ना करे, मैं ल्याऊंगा उसने ढूंढ के, किते ना किते तो पावेगी। सुन, रो ना, कोई आंता जांता देखेगा तो के सोचेगा, हैं? जा सूं मैं। मात पिता का जिंदगी भर भी उतरे कर्ज नहीं। बाबू, मेरे पै गलती होगी, माफ कर दे मन्ने। गलती सै या, तन्ने म्हारी जिंदगी बर्बाद कर दी। किसे तै मुंह दिखाण जोगे ना छोड़े। ना बेरा था मेरी होगी। बस। ए, बस। जान तै मारोगे के? बालक है, होगी गलती। तेरे ऊपर कितना विश्वास करया मन्ने। न्यू कहो, पढ़ता सै, या पढ़ाई करी तन्ने। पहली अर आखिरी गलती समझ के माफ कर दे ना। तेरी तो जरा सी जबान हल्ली, अक माफ कर दे। तन्ने बेरा है, गाम में कितनी इज्जत है मेरी, कोई आंख्यां तै आंख मिला के बात भी ना कर सकता। अर तन्ने इसा काम कर दिया छोरी, मन्ने जहर खा के मरना पड़ेगा। क्यों जहर खा के मरो? एक काम करो, कोई छोरा देख के ना इसके हाथ पीले कर दो। बाबू, मेरी पढ़ाई का आखिरी साल बच रहा है, वो पूरा करण दे मन्ने। माफ कर दे बाबू मन्ने बस। तन्ने सोच भी क्यूकर ली? इतना बड्डा कांड करे पाछे तन्ने घर तै भी लिकड़न दूंगा मैं? आज पाछे जै घर तै लिकड़ गई ना, तेरे पायां ने काट दूंगा। अरे बात सुन, छोरा देखूं इस खातर, बात चलाऊं किते ना किते, गेड़ा में देवांगे इसने। भीतर ने मर ले, मर भीतर ने। ध्यान राखिए, इसका लिकड़ नहीं जाया। ताऊ, थारे पवन का रिश्ता करवा दूं के? नेकी अर पूछ पूछ, करवा दे, माँ किसू न्याल हो जावांगे, नहीं तो हम तो मोल की ल्याण नै हो रहे थे। फिर अगले की एक डिमांड भी है, अगले ब्याह एक हफ्ते के भीतर करेंगे। अरे डिम्पल, किसी बावली बात करे भाई, तू हफ्ता का नाम ले है, मैं तड़कै ब्याह रहा हूँ मेरे छोरे ने, तू रिश्ता करवा तो। तो फिर ठीक सै, तड़कै मेरे गेली चाल पड़ियो, छोरी दिखा दूंगा थमने। भाई, हमने देखण की जरूरत कोनी, तन्ने देख रखी है ना छोरी, हम तो ब्याह की तैयारी कर लेवांगे, सीधा ही गंडा पड़वा दे। ताई, जितनी ब्याह की तावळ करो हो ना, मैं भी बैठा हूँ, मेरे कानी भी देख लियो। अरे चिंता ना करे बेटा, या कोनी समझे, मैं समझ गया। तेरी 2 तोला की गुट्ठी बनवा दूंगा, फेर तो राजी? ताऊ, मैं राजी, मेरे देवते राजी, थम बस ब्याह की तैयारी करो। ठीक सै भाई, हम तो तैयारी हो रही है हमारी तो। के करणा है, भाज के बहू की टूम ल्याणी है। फिर नू ही भेजोगे के? चाह तो प्या दो। अच्छा, अरे मैं तो भूले गई बहू का चाह में। ले मैं बना के ल्याऊँ चाह तेरे खातर। अरे वो दो लाडू खोआ वाले भी ले आइए। अच्छा ही। खोआ घाल रखा था। ये तो ठीक काम हो गया होगा। मौज कर दी डिम्पल तन्ने तो। बता गुंडू, क्यां तै बुलाया हूँ? भाई, मैं नू कहूँ था, कोई भी रिश्ता झूठ पर ना चाल्या करे। आगले नै सारी बता दिए अक नू नू छोरी पां ठा गी थी। अरे तू पागल हो रहा है के? जै आगला नै इस बात का बेरा पाटगा तो वे रिश्ता कर लेंगे? अर जब पाछे इन बातां का बेरा पाट गया, फिर दिक्कत नहीं बनेगी? अरे काका, बताओगा कौन? यो तो तन्ने बेरा है, कै मन्ने, अक छोरी पां ठा गी थी। देख लिए भाई, तू अपने हिसाब तै हैंडल कर लिए, मन्ने तो किसे आगे क्यों फूटना है। बात एक और है, छोरी नै दांव समझा दिए कि उड़ै जाके इसी उसी हरकत ना करे, ना तो मेरी माटी पलीत हो जाएगी। इस बात की चिंता मतना करे, छोरी कुछ ना बतावे। बस ठीक सै, तो तू ब्याह की तैयारी कर। ठीक सै भाई। और जो मैंने कही थी ना, उस बात पे भी गौर कर लिए। आजा राजवीर। हाँ भाई पवन, ब्याह किसी के तावळ करी? अरे रिश्ता दो चार महीने रहेगा, अगले का बेरा पाटे, किसे के माणस सै। अरे मन्ने के बेरा भाई, या बात तो तू माँ बाबू नै पूछिए। भाई, मुश्किल तै नौकरी मिली थी, हाथ पां जोड़े नै जब अगले नै छुट्टी घाल्या हूँ। प्राइवेट नौकरी करूँ हूँ, मेरी खुद की कंपनी कोनी, बैग ठा के आ जाऊँ घरां। तब क्यों नाराज हो है? बहनी चालांगे, तन्ने भी जींस की पैंट दवा के ल्याऊंगा। ठीक सै, कपड़े ल्याणे आपां नै। हाँ जी, आप तो चुप चाले बैठे हो, किमे बोलदे कोनी। देखो जी, मैं उतनी ही बोल्या करूँ जितनी जरूरत हो, बाकी आपने मेरे तै कुछ पूछना है तो पूछ सको हो। यो नेचर तो मन्ने आपका बहुत बढ़िया लाग्या। बाकी मैं एक बात पूछूं जी, आपके घरक्यां नै शादी किमे घणी जल्दी में कोनी कर दी? इस बारे में किमे बताओगे? जी, वो मेरी नानी घणी बीमार रहवै है, डॉक्टरां नै जवाब दे राख्या है, तो वा नू बोली, मैं मेरे जीते जी मेरी दोहती का ब्याह देखणा चाहूँ हूँ। चलो जी, नू कहा करें ब्याह आली रात अर जन्म आली रात ये के टळ्या करें। बाकी आपका और कोई मन में बात हो तो आप कह सको हो। जी, बात तो मेरे मन में एक ए है, जल्दी ब्याह के चक्कर में मेरी पढ़ाई अधूरी रहगी, तो आप वा पूरी करवा सको हो? कॉलेज में भेज दोगे मन्ने? देख, मैं नू तो कोनी कहंदा मैं तन्ने भेज ए दूंगा। इस मैटर पे है ना, घरक्यां तै बात कर लेंगे, और जब माँ बाप राजी होंगे तो तू चली जाइए। जी, आप मनाओगे तो राजी तो अपने आप हो जाएंगे। कोशिश करूंगा मैं। वो गाना तन्ने सुण्या भी होगा, मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी ना करना। हाँ। वादा तो टूट जाता है। ठीक है, मैं कोशिश करूंगा। रोटी वोटी खा ली थी? हाँ, खा ली थी। ठीक सै माँ, बस का टेम हो गया, मैं तो जाऊँ हूँ। चाल पड़ा बेटा। और के करूँ? दाऊ जाइए ध्यान तै, अर वो घाल लिया के चूरमा चारमा तेरा? भाभी कह तो थी घाल दिया बैग में, मन्ने तो देख्या कोनी। देवर, चूरमा तो घाल दिया मन्ने, जे कहंदे हो तो एक गिलास दूध गरम और कर द्यूँ के, पी के चले जाइयो। भाभी, मैं आया ना, जब नू सोचूं था के बेरा मेरे भाई नै किसी की बहू मिली होगी, पर आप तो बहुत अच्छे हो। अच्छा रे, कल की आयोड़ी भाभी तो आच्छी लागण लागी अर माँ नै भूल गया। या तो भाई भाई की बहू है तेरे की, अर जो तेरी आगी तो तेरा बाप नै अर मन्ने तो भूले जागा बेटा। ओ बेहूदी, अच्छे नै तो अच्छा ए कहा करें। ठीक सै, मैं मजाक करूँ छोरा गेल्या। ठीक सै माँ, थाम आड़ै मजाक करी जाओ, मेरी बस लिकड़ जाएगी। चल बेटा। वो पवन कित जा रहा है? छोड़ आओ इसने। बाबू, खेत में जा रहे हैं वे तो। कोई ना, चल्या जांगा, यो अड्डा रहा, के दूर सै। ध्यान तै जाइए बेटा, अर फोन कर दिए पहुंचदे। मेरा भी रोटी घाल दे। श्याणा, चाला हो गया। मेरी सासू की जब भी कोई बात बताओ, चाले की बात बताओ सै। के हो गया इब? आपां नै छोरी ब्याह तो दी, पर अपणी समस्या इब खत्म ना होई। अच्छा, तेरा कहण का मतलब यो सै, काल नै छोरी कै छोरा होगा, उसका छूचक देणा पड़ेगा, फिर वो बड्डा होगा, उसका भात देणा पड़ेगा। ए बावली, ये समस्या जिंदगी भर चालती रहेंगी। मैं इस समस्या की बात ना कर रही। वो छोरा आया था जो मधु तै प्यार करया करता, अर धमकी दे के गया है कि थमने यो गलत करया है। अच्छा। हाँ। मैं तो न्यू सोचूं था या बात न्यू ए सुलझ जाएगी, पर न्यू बात बणै कोन्या। दिक्खै पुलिस में जाणा पड़ेगा मन्नै, रिपोर्ट लिखवा के आऊँ उसकी। पागल हो रहे हो के? रिपोर्ट लिखवाओगे, अपनी इज्जत खराब होगी। और जब बटेऊ नै बेरा पाट गया ना, छोरी का बसा बसाया घर उजड़ जाएगा। तो फिर के करूँ? हाथ पै हाथ धर के बैठा रहूं? मैं नू भी ना कहती, इलाज उस छोरा का करो, बुला के लंगवाड़े नै उसके हाथ पैर तुड़वा दो, आपे नी शांत बैठ जाएगा। या बात तो सही कहे, इब के आओ ना, जब मन्नै बताइए। बताऊंगी जरूर। अर मैं तेरी ए गलती मानू हूँ, आया जब सिर क्यों ना पाड़ दिया अगले का, ससुरा फिर क्यूकर बड़े। अरे मैं अकेली थी, पागल हो रहे हो के आप? मेरे बस का सै वो खूंड? ठीक सै। तू आड़े? और के करता? तो आड़े किसी ने देख लिया तो पंगा हो जाएगा। आड़े क्यों आ गया तू? या बात नू तो देख कौन कहण लाग रहा है, जिसने रातां की नींद और दिन का चैन गायब कर रख्या हो। देख, इब पहलड़ी बात ना रही, ब्याह हो गया मेरा इब। अगर तेरी हाथां की मेहंदी ने मेरे प्यार का रंग फीका गेर दिया हो, तो बेशक कह दे, मैं इब्बे चला जाऊंगा उल्टा। मेरे दिल में के है, वो तो तन्ने भी बेरा है, पर मजबूरी ने मैं एक बंधन में जरूर बांध दी, लेकिन मेरे प्यार की डोर आज भी तेरे साथ ही बंध रही है और हमेशा बंधी रहेगी। बस तो इस प्यार की डोर नै हमेशा संभाल के राखिए, लेकिन मैं तेरे पे एक जिम्मेवारी देण आया हूँ आज। बोल, निभाओगी के? बोल, के करना है, वही काम करूंगी मैं। पवन है? हाँ भाई। उरै आइए भाई। बोल, और सुणा। बढ़िया, तू सुणा दे। मैं भी ठीक सूं। एक छोरा लिकड़दा देख्या था थारे घर तै, कौण सै? मैं तो जाणदा नहीं। अरे होगा कोई संदीप, बसते घरां में आए जाया करै माणस, तै इतनी टेंशन क्यों ले रहा है? टेंशन भी नहीं ल्यूं, मैं गाल का मौजूद माणस सूं, अर ताम तो बालक टिल्ले सो। Our new बता, आजकल बुरा टेम चल रहा है, प्यारा बण की नै घेटी नै तार दे है, किसे पे विश्वास नहीं करना चाहिए, अर ध्यान रख्या कर घर कानी। तो भाई खंडका और लिया, जिम्मेदार माणस सै तो। ठीक सै। अरे उम्र कोनी हुई है धोती कुर्ता पहरण की, टेंशन ना ले। ठीक सै। स्याणी, एक बात बताइए सच सच्ची। हाँ, पूछो। अपणे घर नै कोई बाहर का माणस आया था के? ना तो, मेरे आगै तो कोई ना आया। बेरा ना संदीप कह था, बोल्या कोई ओपरा माणस लिकड़्या था गेट में तै। जी अगर आया हुंदा तो के मैं आप तै लुकाऊं अर या बात? अर दुनिया का काम है भड़काण का, क्योंकि बसदे घर उन पर देखे ना जाया करें। तो आप फालतू की टेंशन क्यां तै ले रहे हो? अपने काम पर ध्यान दो बस। देख स्याणी, पति पत्नी का रिश्ता विश्वास का हो है, और मन्नै तेरे पै पूरा भरोसा है। जी आपने मेरे पे इतना भरोसा दिखाया, उस खातर आपका बहुत बहुत धन्यवाद। बाकी आपने करी माँ बाबू तै बात मेरी पढ़ाई के बारे में? न्यू है ना, मेरे भी कुछ अरमान हैं जिन्हें मैं पूरा करना चाहूँ हूँ। अरे यार, मेरे तो याद ए कोनी रही। इसका मतलब तो यो ही है ना, आपकी जिंदगी में मेरी कोई अहमियत कोन्या। अरे नहीं, करूँगा मैं बात। कद करोगे? कितने दिन हो गए मन्नै कही। आज ए करूँगा, इब्बे करूँगा। काल करे सो आज करे, आज करे सो ईब। ठीक सै? ठीक है। टेंशन ना ले। अब मेरे खातर है ना, बड़ा हलवा बना लिए तू। कसूता खाणा जी करे। उसका सूजी का या फिर आटे का? ना, मेरा आटे का है पसंद। ठीक सै ना? किम बोलेगा भाई? बोलूं के? क्यों, बात भी होगी? वो मधु नू कह है। हाँ। मेरी पढ़ाई अधम में छूट गई थी, ब्याह तावला हो गया। हाँ। तो मैं ब्याणी दाखला लेना चाहूँ कॉलेज में। जमींदारां में पार पड़ जाएगी? 70 काम रहे हैं घर में। ये काम हुआ करै ठाली के। बेटा, घोड़ी अर लुगाई की लगाम जो खुली छोड़ दे नै, तो वा दुखी करया करै। उसनै बांध कर राखै नै, उतना ही बढ़िया हो है। घर का काम करणा है उसनै, आपां नै कुणसा लेफ्टिनेंट लगाणी है वा, नौकरी ना करवाणी हमनै। उन्नै न्यू कह दे, घर का धंधा पीट ले नै, वो ही बहुत सै। नू भी भाई, तेरी दादी खेत कमांदी कमांदी मरगी, अर तेरी माँ बूढ़ी होगी, यानै हळ ही ना घालै। अर काल नै बहू कॉलेज में जागी, लोग पाछै तै बात बणावेंगे, दो दिन ब्याह नै कोनी होए हैं, बैग टांग के कॉलेज में जा है या, जग हंसाई हो जाएगी। फंस तो मैं गया, थम नाटो हो, वा नू कह मेरे अरमान सै, इब के करूं? अरे क्यां तै फंस गया? लुगाई न्यूए भोंक्या करै हैं, भोंकण दे, तेरा काम तै मतलब राखे। अर गामां में कुण भेजै सै बहुआं नै कॉलेजां में? छोरियां नै को जाण दे ना 10 पढ़्या पाछै। अरे छोड़ नै, तू खेत में जा, वो गेहूं बुआणे हैं। इतना चाला काम करे तू, कह दे उसनै, न्यू कह म्हारे घर के नाराज सै। के कहण की जरूरत सै भाई, संभाल ले, वो मशीन आला आ गया होगा। ठीक सै। हे रै बंजर खेत पड़्या सुन्ना यो, बाट देख रह्या। अरे जोटा ला लियो इबे, को डाणा हो गया, सांस ले ल्यो माड़ा मोटा, काजे पाड़ोगे सारा बाप बेटा। इसी लगी झड़िया, घटा उठ री। कोस चाली कोनी, पहले तिसाई मरगी। काम लागी नै आधा घंटा होया है, जोटा लगा के बैठगी। खुद तो करदी कोनी, हमनै तो कर लेण दे। ओ डट जा, मत कमाऊ। ये दो खूंट दिए थे, इन तै को सरक्या जांदा, अंतर रूड़े पसरया पड़्या है। हाँ। राजबीर। देवर। अरे के बात है, किमे खैर खबर भी ना दी तन्नै, तू ब्याह करके आ गया? मैं के करदा माँ, हम दोनों एक दूसरे तै प्यार करया करदे। इनके घर के मान्ने कोनी, हमनै मजबूरी में भाज के ब्याह करणा पड़्या। राजबीर, तन्नै बाप की इज्जत का बट्टा ला दिया भाई। नू बता, घर क्यां नै तेरे तै के के सपने देखे थे, तन्नै तो सारे माटी में मिला दिए। तू बता भी तो सकै था, धूम धड़ाके तै ब्याह के ल्यावां रे। इब गाम आळे के कहेंगे भाई, अक लव मैरिज कर ली राजबीर नै। भाई, तू चाहे कुछ भी कह, पर म्हारे धोरै इसके सिवा और कोई रास्ता कोनी था। रही धूम धड़ाके की बात, तो इब कर लियो भाई, किसनै बेरा पाटै है? अरे बेरा तो कोनी पाटै, अर जै काल नै इसके घर के आके आड़ै जलूस काढण लागे, फेर कड़ै बड़ांगे? ए माँ, कोर्ट में ब्याह करया हमनै, पक्का काम कर राख्या है, कोई कुछ ना बिगाड़ सकदा। ए माँ, ठीक सै नै, आगी बहू तेरे तो, राजी हो ज्या, कोई बात ना। थारे तै तो मेरी भाभी है समझदार। चलो फिर पाछे पाड़ांगे बथुआ। पाट गया इब तो ये बथुआ, कदे उगे कोनी। तो एक मेंबर और बढ़्या, हम तो आठ के सै, ऊं गुस्से में हो हो। तोड़ लिए माँ लिकड़े? लाग रही हूँ बेबे। अच्छा। तू के लेण आई है? माँ, मन्नै कुछ बात करनी है थारे तै। फिर मैं घरां ए नी आऊँ थी, कुण सा काला पाणी उतर रही थी, आड़ै आई भाजी। माँ, बात इसी थी, मेरे पै रुक्या ना गया। इसी के बात सै, बता दे फिर। माँ, मेरै समझ ना आ रही, मैं तमनै बताऊं अर कदे तम मन्नै गलत समझो, क्योंकि मैं लव मैरिज कर रही हूँ। तू बात नै घुमाण क्यूँ लाग रही सै गोल गोल? साफ साफ बता दे मन्नै बात के सै, मेरै भी तसल्ली हो जा। भड़क और बैठा दी तन्नै तो। बोल। बेबे, मधु है ना? हाँ। फोन पे बात करण लाग रही थी, अर जब मन्नै देखी वा, मेरे जाते ही फोन काट दिया उसने। फिर उसके घर क्यां का फोन आ रहा होगा, अक वा जमा ए पाछै तै बेवारसी सै, कोई तो होगा, माँ बाप भाई, कुछ तो होगा उसका। माँ, औरत हूँ मैं अर सारी समझू हूँ, वा किसे छोरे तै बात करण लाग रही थी। देख प्रीति, तू इस घर में बाड़ ली ना, तो न्यू ना सोचै अक म्हारे घर में आग लगावेगी। न्यू भी सोच ले अक मैं किसकै आगै के कहण लाग रही सूं। बस माँ, इसे कारण कोनी बताऊं थी मैं, तम मन्नै ही गलत साबित कर दोगे। अर मैं तो न्यू कहूँ हूँ, चोर कै पां ना होया करै, तम इसका ध्यान राखो, या के करै अर के नी। ठीक सै, जै इसी ए बात सै, तो मैं गौर करूंगी इस बात की, देखूंगा किस तै बात करै है। हाँ माँ, गौर करो, तमनै बेरा पड़ जा, के करै है, के नी। ठीक सै, चाल तू घरां, मैं भरोटी ठा ल्याऊँ हूँ। अर उसकै गेल्यां माथा ना मारिए, ठीक कदे सै। उसनै बूझण लाग जा तू। भाई, हमने तो सारा टोह ली मधु, कित्ते भी ना पाई। तेरे सुसरा धोरे फोन मिला ले, कदे उड़े चली गई हो। मैं मिला तो लिया, पूछी थी, उड़े कोनी गई। फिर कड़े चली गई और वा? मन्ने के बेरा कित चली गई। इसी कोनी लागै थी या बहू। भाई पवन, मैं हूँ तो तेरे तै छोटा, पर एक बात पूछूँ हूँ, थारी कदे लड़ाई तो नहीं माची थी? तन्ने छोह में किमे कह दी हो अर आगली बुरा मान के चली गई हो? ना भाई राजबीर, म्हारी कद्दे लड़ाई कोनी माची। हाँ, एक बात जरूर थी, वा बार बार में कॉलेज का जिक्र करे थी, अक मैं पढ़ना चाहूँ हूँ। अर या ए बात सै ना, मन्ने म्हारे बाबू तै कही, तो म्हारे बाबू नाट गए थे। बता मैं के करूँ? माँ जी, तम साचली बात क्यों ना बताते? हकीकत तो किमे और है, जो मन्ने आप तै बात बताई थी। माँ, के कह बोड़िया, के बात सै? भाई, बात के सै? काल या सांझ नै बतावै थी अक माँ, मधु दीदी किसे तै बात करै है। फेर मन्ने या धमका भी दी थी। न्यू बोली, माँ, भरोसा करके देख, किसे छोरे तै बात करै है। मन्ने यकीन सा ना करया नै। कदे या बात साच्ची ए हो भाई। बाबू, बिचौलिए ने पकड़ो। यो गंडा उससे ने बंधवाया था। अर मेरे ती कह भी था यो, तम ले इतनी तावळ क्यों करो हो? तो बेटा, ढील ना करो, जा के आओ उसके धोरे। ईब तो आपां ने बेरा है, अर फेर गली मोहल्ला में बेरा लागेगा तो बदनामी हो जाएगी। थम तो माँ बावली बात कर रहे हो, अगली जब भाज ए गई तो इब दोबारा ल्याके के करोगे? अरे के भरोसा सै भाजी सै के किते और जा रही सै? भाई, ये कोई बेरा तो पाड़ां। तू तेरे मुंह तै क्यों कह सै? कहण लाग रही है, किसे छोरे तै बात करे थी, साफ साफ दिखण लाग रहा आंधां ने भी। थम एक बै जा के आओ बिचौले धोरे, जा बेटा। चलो बाबू, खड़े हो, डिम्पल धोरे चालांगे। बोल भाई पवन, के कह था? तन्ने किसा ब्याह करवाया, घर तै पां ठागी। किसी बात करे है यार, इतने भले आदमी हैं वे, और छोरी संस्कारी है यार। संस्कारी? सारी तो घर की टूम लेगी, और धानां के 4 लाख रुपये धरे थे, वो लेगी। फिर तो ताऊ माड़ा ए काम करगी वा तो। फिर पुलिस एफआईआर कटवाओ, मेरे धोरे क्यां तै आए हो? अच्छा, म्हारे घर की इज्जत गई, आगे पीछे सारा काम तैं करवाणिया, तेरे धोरे आवां, अगले तै बात कर चाल। देख भाई पवन, बिचौला का काम हो आंगली सीधी करण का, जो मन्ने कर दिया था, ये संभालना ना संभालना, वो थारे बस की बात सै। अरे वो काम तो म्हारा है, हम आप संभाल लेंगे। हम तेरे तै जो बात पूछण आए हैं ना, उसका जवाब दे दे। हाँ पूछो, जो बात सै बता दूंगा। डिम्पल, हम या पूछना चाहां हां, पिछले घर में उसका किसा करेक्टर था? इसी उसी कोई बात हुई हो, मेरे सुसरे ने थारे ते बताई हो? ना भाई, मेरे आगे तो इसा कोई जिक्रा कोनी आया। तो डिम्पल, आड़ै आके तो कोई नया खसम बना भी कोनी, पंगा गेल का ही है। तो फिर या बात तो भाई अगले तै पूछो, मेरे धोरे के करण आए हो? अगले ने तो बता दी, म्हारी छोरी तो साफ सुथरी है। तो मन्ने कोनी बेरा ताऊ, या मोटर हो रही खराब, या दिखाणी है, थम जाओ थारे घर ने। चल बाबू, एक बार अगले तै बात करांगे। के बात करांगे? इसका फॉल्ट भी कोनी पा रहा मन्ने। चौधरी साहब, कोई इसी कुसी बात थी, म्हारा मुंह फूकणा था। डिम्पल, मन्ने कही थी ना तेरे तै, अक सारी बात तैं खोल कर लिए, क्यों ना करी? तो मन्ने के बेरा था इतनी बड़ी बात हो जाएगी। तू कौन सा बिक रहा था? अरे बड्डे स्याणे आदमी कहंदे आए हैं, दाबा करे खराबा, तन्ने तो ये काम कर दिया ना। अरे भाई संदीप, इसी कोई बात कोनी थी, मैं सोचा सुधर जाएगी आड़ै आके। तन्ने जिब भी जिक्रा नहीं करया, हमने पूछी। जब तै न्यू कह था एक नंबर की छोरी है, इज्जतदार घर की सै। ताऊ, जिक्रा मन्ने पवन के आगे करया था, कई दिन होए जब, मखा भाई कोई छोरा आ रहा था थारे घर ने, अरे इसने यकीन कोनी करया, ना तो गाम का था, ना गुआंढ का। अरे संदीप, तेरा कहना ठीक सै, फिर बसते घरां माणस आए जा करें, अर अगली इसी लागे भी कोनी थी, बता कुकर यकीन करे। लागै तो कोनी थी बेटा तन्ने वा, पर इब करवा गी री यकीन, म्हारी तो इज्जत लीलाम करवा दी उसने। थम सारे एक दूसरे ने दोष क्यों देण लाग रहे हो? असली बिघन की जड़ तो ये बैठ्या रे। जब पहला बता दे रे, और बात ए कोनी होणी थी। नू साच बताण लग गया तो कितने के रिश्ते करवा दूंगा मैं? अर थारे लाग्गै झूठ कोनी बोल राखी। 40 साल का कुंगर हो रहा हो, तम तो बिहार तै ल्याण की तैयारी कर रहे थे। फिर म्हारे मुंड मारणी थी के वा? मेरा 40 का हो गया, थोड़ा 45 का हो जांदा। मन्ने मारणी थी, ठीक, थारे पर जो बणे ना वो कर लियो। लेके गुट्ठी भीतर में तार के ले, अर म्हारा ढूंढ का नाश कर दिया। राजी होके पहराई थी तमने। चला जा, ना तेरे जाड़ काट दूंगी। हाँ, काट दोगे जाड़। कोई बात कोनी डिम्पल भाई, हराम का कई दिन कोनी फाब्या करे। लिकड़ जागा मैं कह। चौधरण, गलती तो मेरे ते भी हो रही सै। मन्ने इसकी बातां के ऊपर विश्वास कर लिया अर थारे ते साच लकोई, ना तो आज नू शर्मिंदा ना होणा पड़े मन्ने। फिर अच्छे काम करे के तने? जब तेरी बेटी पहले इसी थी, तो क्यों दूसरे के करम फोड़े था? गलती तो माँ अपणी है, जो आपी ने छानबीन कोनी करी। अरे एक बात बता, कोई छोरी आला साची बताया करे कि उसकी छोरी में कमी है? अपणे छोरी हो तो आपी बता देंगे। अरे इसने दोषी क्यों बताण लाग रहे हो? दोषी तो अपणा आला भी है, इसका मुंह माथा फूक्या था, ना जब भी कंट्रोल कोनी करया। नो बता, गाम और बहू भी भाज की गई है के? दोनों इब लड़ाई करण में के फायदा? इब उसका अता पता तो करो, वा जा कित री है, ताऊ तमे बता दो। बेटा, लुहानी गाम का एक छोरा था, वो ए चक्कर काटा था उसके आगे पाछे। घर घुर का तो मन्ने बेरा कोन्या कर। मेरी तो इज्जत माटी में लागी वा। तो ताऊ तम एक बार जाओ ना लुहानी गाम में, बेरा तो पाड़ लो, वा ओड़े है के नहीं। भाभी, ये कित तै बेरा पाड़न थे? ये तो उए मरया पड़्या बेचारा, इना मुंह पर कालस पोत गी वा। ठीक सै, अर कोई जरूरत कोनी मौसा। अर बढ़िया, मेरे काम की कोनी वा, मैं कोनी ल्याऊं उसने। आ गई होगी समझ में बे। बस रे संदीप। उड़ै तू राणी बण के रहिए, अर जमा चिड़िया की ढाळ चहकदी हांडी जाइए। बाबू। के बाबू? अरे किसका बाबू? तन्ने शर्म नहीं आई मेरी इज्जत की नू नीलामी करती हाणा? तन्ने एक बार भी नू सोची, अक क्यूकर जीवैगा यो? बाबू देख, मैं इससे बहुत प्यार करूँ हूँ, इसके बिना ना जी सकती। अर या बात मन्ने तेरे ते पहला भी बताई थी। अपनी जात का यो नहीं, अपने बराबर का यो नहीं, अर जिस घर में तू ब्याही थी, उस देहली ने लांघ आई, तन्ने एक बार भी सोची, अक तेरे बाप के ऊपर के गुजरेगी? सच कहे या दुनिया, बेटी न्यू रात ने उठ के खाया करे, ना तो वा तो घर की लक्ष्मी होया करे। सब ना आच्छी लागे है। माफ कर दो जी, हमें ने बेरा हमारे तै गलती हुई है, एक गुनाह करया है लोगां की इज्जत गेल खिलवाड़ करके, चाहे उसमें आपकी हो या फिर उनकी, लेकिन हम एक दूसरे तै प्यार करां हां, कोनी जी सकदे। ठीक सै, जाओ, जी लो। तमने हम भी मार दिए अर इसके ससुराड़ आले भी, दो दो परिवार खत्म कर दिए तन्ने। जा। राही मनवा दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। ओ सलमान खान, ना अच्छा काम कोनी करया, मेरी जिंदगी खराब कर दी। हाँ, कर दी खराब, फिर तू के करेगा, नू बता दे मन्ने। इंसान पर गलती हो जा ना, तो नीचे ने गुद्दी करके ना शर्मा करे। फिर तेरे बरगा बेशरम आदमी नहीं देख्या, ये भी किस तरह बोला है? अरे मैं बेशरम कोनी, महा बेशरम हूँ, असली कमीण, जिसने सिर्फ पीसा तै और गुट्ठी तै मतलब है, समझ गया? इसका मतलब किसे का घर उजड़दा हो, किसे का नाश होंदा हो, किसे की जिंदगी खराब होंदी हो, तेरे कोई फर्क कोनी पड़ता भाई। मेरे के फर्क पड़ेगा? मैं तो वो इंसान हूँ जो जिंदा पर भी खाऊँ और मरया पर भी। अरे तेरा सही तो है, ठोड़ ठिकाने की थी, ना तो मोल की दुआ के लाया करूँ और अगले दिन भिजवा दूँ, अगली ती आधे पीसे दे दूँ, आधे मैं खा लूँ। तो यो काम तू छोड़ा कोनी? ना, कोन छोड़ूं। देखो अंकल जी, आपकी सारी बात सुन ली, मन्ने सिर्फ इतना बता दो, पवन कित है, मैं तलाशी लूंगा। पवन। के करे रहा तन्ने यो? तो मैं के करदा बाबू, वो है ना सबकी जिंदगी खराब करै था, जिस तरह मेरी जिंदगी खराब करी। यो इंसान जो खुद तै हीरो बण के दिखावै ना, वो सिर्फ फिल्मां में सही लाग्या करै। असल जिंदगी में कानून बणा राख्या है सरकार नै। हम आप देखते, म्हारा और के काम है? तो बेटा, कम तै कम म्हारे बारे में तो सोच तू। सही कहैं साहब। इनके बारे में नहीं, खुद के बारे में सोच। किसके धोरै के हथियार हो, अंदाजा भी कोनी लगा सकता तू। लेकिन एक बात दिमाग में बिठा ले, गलत चीज थोड़ा कर लिए चाहे फालतू, सजा देण खातर पुलिस हमेशा तैयार पाओगी। अर इब भुगतणी पड़ेगी तन्नै। चाल हो ले आगे। इब तू जेळ में चल्या जाइए, हैं? हम आड़ै एकले रहवांगे, वो ड्यूटी पर रहवैगा। कर दिए बेवारसे, बुढ़ापा में ये दुख दिखाणे थे बेटा। साहब। बीत गया जो वक्त ये मुड़ के फिर ना दोबारा आएगा। टूट गया जो माँ का दिल ये फिर प्यारे पछताएगा। राम राम जी। देखो, वीडियो तो हमने देख ली होगी। शादी एक बहुत बड़ा रिश्ता है। जिस तरह ब्याह कर दे है तो घर बसै है और भाई जिम्मेदारी बढ़ै है। लेकिन कई जगह दिक्कत के हो रही है, शादी होंदी कोनी और जल्दबाजी में नू कर दे हैं, फट दे लपेट्या जा। छानबीन जरूरी है। मन्नै घणी ये वीडियो में पहले ही बता लिया कि गां तो न्याणे की, बहू ठिकाणे की। रिश्तेदारी में हो तो उस पर की तो रीस ए कोनी, क्योंकि उसकी छानबीन करने की जरूरत कोनी होंदी, क्योंकि आपणे बेरा हो है। और दूसरी बात भाई, लड़की वालां नै भी भाई थोड़ी बहुत आड़ लेके ना उनती सच्चाई बताणी चाहिए, कोई शर्म कोनी होंदी। लेकिन एक दिक्कत और भी हो रही है भाई, अपणे बाळक में मान ले कमी हो ज्या है, आपां बतावांगे तो शादी कोनी हो। जिस तरह उदाहरण के तौर पर ला लो, अपणा डांगर में कमी है, पशु है, भैंस डांगर गां जो भी, उसमें नू बता द्यां भाई या म्हारै है, तो गाहक कोनी आवै। इसा ए सौदा हो रहा है। तो भाई या वीडियो हमने नू ए बणाई है, जिस तरह मान ले देखो मैं जेल में चला गया और जो मेरा सुसरा था वो भी जेल में चला गया, तो कितनी जिंदगी खराब हुई है। इस उम्र की जो लड़की है, इस वीडियो तै शिक्षा ले हैं तो बहुत बड़ी बात है। इसा कदम ना ठाया करो यार। एक बात बताओ, प्यार तो चार दिन का है। माँ बाप कितने साल तक पाळै है, पलोसै है, जन्म दे है, तो उनका प्यार कुछ भी कोनी। मैं एक ही बात कहूंगा, माँ बाप का ही कहणा मान्या करो, क्योंकि माँ बाप जो जन्म दे है ना, ये लाख 84 के फेरे में आवैं हैं। मोक्ष का द्वार है जन्म, जो मनुष्य का मिल रहा है, भगवान की भक्ति कर लो। बाकी भाई कितनी बात कुहा लो, उतनी ए थोड़ी है। जय हरियाणा, जय हरियाणवी।